कदम ताल मिला के चलो रे भाई, ताल मिला के चलो रे बा ना ना ना। राव सब बन के जोहार। इस समय में राउरे सब मन के हमरे मन एक विशेष মানে নতুন একটা আপডেট দেখো যাথি, যেটা নাকি हमरे आसाम market regional committee बाटे से যেহেতু काम करते ही, কিন্তু আজ हमने এরকম একটা জায়গা में पहुंची जहां নাকি हवाई पत्थर बोलल जाएला। এই জায়গাটাকে नाम तिनसुकिया district, Margherita sub division और मार्गेरिटा होमस्टी के अंतर्गत हमनी के कुमचाय गांव पंचायत के अंदर में जोनटा हवाई पत्थर गांव लगे। और इकर में आज हमनी आसाम Margherita regional committee के आदरणीय हनुमानी हमनी के गम के मिस्टर जनरल मिश्र डांगुरिया वो भी उपस्थित है और संगे मोया हो और संगे हमनी के फुलजन assistant publicity secretary जोनटा हमार सबसे प्यारा हमनी के फ्रेंड भी लगे, साथ में हमरे आसाम Margherita regional committee में काम करा थी। तो इस समय में सबसे पहले मैं राउर मन के बताए खोजना कि हमनी की जगह में पहुंची और यहाँ একটা বাবা है যেটা নাকি হাওয়াই পাথার গাঁওটাকে আদিবাসী में ফার্স্ট আদিবাসী পুরুষ লাগে, যেটা নাকি ফার্স্ট आदिवासी नहीं बोलबो, ई हवाई पत्थर कर लागिन जेखान हमनी के सानडुबी बिल जोन 1950 में होय रहे, एकर भूमिकंप होय रहे से बेरा से, माने यानी कि हमनी के भारत स्वाधीन 1947 में होय रहे से बेरा से उमन ई जगहटा में आहाय और सेखान से यानी कि आहाय माने ई गांवटा के बहुत जंगल रहे, यहाँ हाथी, भालुक, बाघ, माने अलग अलग ने जंगली जानवर मान रहे। सेखन एके परिवार जन की आए रहे, ओकर नेतृत्व में बहुत कोई पीछे माने आलाय और गांवटा के बनालाय। सो हमने ओकर संगे बातचीत करबोई, विशेष करके मैं ओकर इंटरव्यू नहीं लेबो आइज, बातचीत करी हमने के आसाम Margherita regional committee के गांव के प्रेसिडेंट उ बातचीत करी। सो एखान मैं राउर मन के बताई खोजबो हुआ बात करे के पहले जे हमने के आसाम Margherita regional committee के একটা YouTube Assam Margherita regional committee official বলকে একটা यूट्यूब चैनल है, ओकर और मन लाइक करबा, कमेंट करबा, सब्सक्राइब करबा, कारण ओकर में बहुत नতুन नতুन अपडेट माना है। माटी बाड़ी के समस्या, बेटी बहन के समस्या और गांव गांव के हमनी के जात के जे समस्या ने ज्वलंत समस्या उगला हुआ में देवाला है और कल्चर प्रोग्राम मन भी देवाला है। बाइक मन देखबार और मन किस प्रकार से हमरे मन काम करीला। और इस समय में हमनी के जेंटा पब्लिसिटी सेक्रेटरी में कहलो, वो একটা यूट्यूबर भी लगे है, संगे संगे ओकर একটা सुंदर यूट्यूब चैनल है जोहार आदिवासी परिवार बोल के। राउरे मन हुआ खूब একটা कॉमेडियन वीडियो मन मन अपलोड करे ना बनाए ना, राउरे मन लाइक करबा, सब्सक्राइब करबा, कमेंट करबा। और संगे संगे मैं নিজে एसजी आदिवासी blog YouTube channel के का बोलबो यूट्यूबर लागो, सो ओके भी राउरे मन देखबा, लाइक करबा, सब्सक्राइब करबा। So let start, हमनी करके जाती आगे कर अपडेट मन राउर मन पाते रहबा। Thank you. हाय। এটা হেটা লাগে ঘরটা। एहड़ा लगे घोटा आई पहुंचली और एखान हमनी के आसाम Margherita regional committee के president mister general means Dangoria उकर बाबा के थोड़ा बातचीत करे लगिन कोशिश करी। सो एक बार मैं कोशिश करबो हमनी के सर के दिखाई दे कर लगी। तो इस समय में हमनी के बीच में जोन के आसाम Margherita regional committee के सम्मानीय प्रेसिडेंट हमनी के mister general means बीच में है और संगे संगे नमस्कार, नमस्कार। हमनी के जोन की जेकर बात कर रही जेम्स टप्पो ओकर बेटा ओकर है, हमनी के तो बाप रकम लगे सो भी है और संगे संगे बहुरिया ओकर है, हमनी के बाइदो संगे है। जोहार जनाते राउर मन के। और इस समय में वो बाबा के एखन बहुत माने 100 साल करीब करीब होने वाला है वो बाबा टाकेर। और इस समय में इस बुढ़ापे के समय में सेवा हमनी के बाइदो भौजी लगे करते हैं। तो इस समय में हमनी के बीच में उपस्थित है हमनी के यहाँ के स्थानीय प्रचार लगे, हमनी के दादा लगे, हमनी के विकास मिश्र डांगोरिया भी संगे उपस्थित है। तो सबसे पहले हमनी जानल दा से जानबो एक दुटा बात के एकर पीछे आगे बढ़बो। अच्छा, तो इस समय में हमरे यहाँ पहुंची आदिवासी छात्र संस्था मार्गेटा आंचलिक समिति, विशेष करके हमनी बाबा के देखे रकम आली। हमनी जानिला आदिवासी समाज ई हावी पत्थर ई एलेकाटा में ने ई एलेकाटा में आज करीब 500-600 परियाल आहेन। तो आज से करीब छवा से जवान, जवान से सियान से हमनी बुढ़ापे के और आगे बढ़बो है ना, और एक दिन ई उम्र में तक पहुंचबो हमनी जरूर। ओका लगिन हमनी के जब तक हमार सावंग है और साहस है। মানে ই তাগড়া পান যাকে বলবই, तब तक हमरे का करबई, নিজর ले, নিজর परिवार ले, নিজর गांव बस्ती ले और নিজর देश ले हमनी के जोरदार से काम करे के है। सो आदिवासी समाज में हमनी अनुरोध कराती आदिवासी समाज के, आदिवासी छात्र সন্থা মার্গেটা আঞ্চলিক সমিতি হইকে যে আপন লাগিন, আপন परिवार লাগিন, আপন देश लागिन, अपन जाइत लागिन, हमनी के जब तक इस जान और इस साहस, इस स्टॉप तगड़ापन कर ले। है, स्टॉप तब कर ले। तक हमनी के काम करे के होई। মানে এই গাঁওটা। तो इस समय में हमनी हावे पथार गांव में उपस्थित हुई ही, आसाम, तिनसुकिया जिला, कुमचाई गांव पंचायत, हावे पथार गांव। इस गांव के एक बुजुर्ग जिन की करीबन 100 साल जिलाक और जीते है और वो ब्रिटिश समय में इस गांव में बखिंदा करेला और ब्रिटिश उके हिया आनेला और उकर बेटा बेटी नाती पुती पूरा गांव में, उस समय में पूरा जंगल झाड़ रहलक, हाथी बाघ भालुक रहलक और एखन इस गांव में करीब 500-600 आदिवासी परियाल हिया आहन। 500-600? हाँ, और इस बहुत बड़का इलाका लगे, आदिवासी इलाका कर बहुत बड़ा एरिया है और इस तरह से उ बाबा से हमनी जाने के पड़बो, एखन के पूछबो हमनी ने और उस बाबा से हमनी गम पाबो जे उ कैसन इस गांव में स्कूल हो, रास्ता पुदलिए हो, बिजली बत्ती हो, समय तो कोनो नहीं रहे, पर वही मन के नेतृत्व में होलक और हमारे आदिवासी छात्र हंता होई के बोले खोजिला होए बाबा के रकम हमनी के काम करे के लगी नहीं और हमनी जब तक इस जान है, इस साहस है, इस जवानी पान है, इस जवानी पान में हमनी एने बेकार कर बेफायदा हमनी समय नष्ट नहीं करबई। हमनी अपन ले, अपन परिवार ले, समाज ले, अपन जाइत देश ले हमनी काम करबई। धन्यवाद, जोहार सब। धन्यवाद। रेडी। तो इस समय में हमनी के बीच में हमनी के भौजी है। भौजी एक थोड़ा लगाए देवा। जोहार। तो भौजी भी आए, तो भौजी के একটা সৌভাগ্য মিল है যোনটা নাকি একটা মানে বলে গেলে সে আজকাল একটা গৌরব লাগে বাবা একটা নহয় জানো और आदर्श লাগে ई गांव के लागिन, कारण आज है बाबा एखन समय हो चुकलक, ओ ई जगह में नायो रहे, आज हमनी के बीच में नायो रह जाई, হলে से भी आज একটা गांव একটা हमेशा के लागिन একটা याद रह जाई নহয় জানো। सो राउरे একটা सौभाग्य के बाद लगे একটা मौका पाहा इस प्रकार के একটা आदमी के सेवा तो राउरे करा था। सो माने कैसन लगा थे माने राउरे के बाबा के सेवा करते हुए और करके लगी न जानो? सबसे पहले तो मैं राहुल मन के पूरा आशा टीम के, चैनल भाई, साथ में हमने के विकास भाई भी है, सब मन के धन्यवाद देत हूँ जे राउरे मन आज हमने के घर में उपस्थित होला बाबा के देखे के। बीतल रात एकदमे माने बीतल रात से सीरियस रकम है, पूरा गोटा रात नहीं घुमा है, फजीर हो गए। खुशी लगा थे राउर मन दुख सुख के, हमने के दुख में हमने के भागी ले राउर मन उपस्थित होला, तो thank you. और ई अनुभव के मैं बतात हूँ जे आज हमनी भी जखन छोटो रही सेखन हमर आयो बाबा मन बहुत दुख कष्ट उठा लेन, हमनी के आदमी बना लेन, बहुत रकम कष्ट झेल लेन, अपन कर्तव्य जे रहे हमनी के प्रति अच्छा से निभा लेन। आज बहुत कष्ट उठाए के उमन माटी बाड़ी के राख दिलन हमर लागिन और उ माटी बाड़ी में आज हमनी रहो थी, कमाई खाए करो थी और भविष्य में हमर छुआ पुता भी ओहे माटी बाड़ी में जीवेन रहबेन। तो उमन के हमर जिंदगी में, हमर जीवन में बहुत बड़का ओदर अवदान है। तो आज 100 साल करीब होत है बागेर, मजा से जे भी ओकर कर्तव्य रहे करलेक, अच्छा से रहलेक, हमर बीच में जे भी मरम प्यार देख रहे हमनी के देले। तो आज अंतिम माने लागत है, शायद अंतिम घड़ी ओकर आवत है। तो ई अंतिम समय में हमनी जे भी कर्तव्य है ओकर प्रति हमनी के करके है। करके है। और और करके लगी, हाँ। हमनी नहीं करबो तो are के करी? कर्तव्य लगे हमारा। कर्तव्य लगे। आज যদি हमनी नहीं करबो तो काल हमनी के छुआ पुता भी हमनी के ओहे रकम बेला ला छोड़ देबे। तो सौभाग्य के बात लगे जे मौके ई मौका मिल है भगवान दे है। एक दिन आशीर्वाद दे तो है ना? जरूर, जरूर, आज जरूर। दुख है तो कल सुख भी आई ना। निश्चय। तो इतने मैं बोला था और मोर दिखे से जितना पारो और मोके करके आहे, मोर हाथ में जखन आहे, इतना दिन से मोर बा मोर हाथ में आहे। आज हमरे मन सुने के पाली कि ई हवाई पत्थर में एखन करीबन 500 से 600 परिवार, आदिवासी परिवार हैं। একটা ম্যাগাজিন चाहे किबा একটা कैलेंडर चाहे किबा একটা মানে किबा মানে स्मृति के लगिन अगर करेक्ट परबई तो खूबे हमनी मन भी आनंदित होबई और हमेशा झलकते रहो ई जगह में आदिवासी परिवार और भी ऊपर स्थान में आओ। माने जखान की प्रेसिडेंट मोर सामने रहेला तो मोके थोड़ा बड़ो बड़ो बात मन के बोले के लगे थोड़ा डरो लगेला। और होले से भी कहिला कि सबसे पहले तो पढ़ा लिखा इम्पोर्टेंट है। पढ़ा लिखा के यदि बा हमरे मन अगुवाई के लेके जब हुई और पढ़ा लिखा मन में आगे बढ़ते जब हुई, तो निश्चय हमनी के गांव होय आज के जखन जी मूवमेंट में हिया ई जंगल रहे, हाथी, गौड़, भालुक, अलग अलग जीव जंगली जानवर मन रहन। एखान तो उ जगह से एखान जगह जगह में घर हो जाथे, बागान हो जाथे, घरे घरे बाइक हो जाथे, आदमी मन डेवलप होते जाथे। सो देख के ভাল लागल একটা परिवेश। सो একটা शांतिकर वातावरण यहाँ हमेशा से आहे और उस हिसाब से माने पढ़ा लिखा के क्षेत्र में बा फाइनेंशियल क्षेत्र में बा एजुकेशनली बा हम अर्थनीतिक हिसाब से, कल्चर माने सांस्कृतिक दिख से ही हो, उ के बारे में थोड़ा हमनी के प्रेसिडेंट गोमके डांगरिया बोली होने से खूबे बेस है। दादा, प्लीज बैठ के बात करबो देखी। তো মই বঠিয়াকে পাতি এখন বাত আছে না। हमने आचरित पाथी कि बाबा करीबन माने 100 साल ओकर जीवन जिंदगी जीते है और জীয়েকলে সক্ষম হলাক হয় নহয়। আর ই সক্ষম যে হলাক, এটা একমাত্র ওকার ব্যক্তিগত অবদান। पर्सनालिटी माने डेवलपमेंट के Development, हाँ। মানে ব্যক্তিগত ওকার মানে একটা অবদান आहे बहुत बड़का समाज के, सोसाइटी के, নিজের अपन शरीर के, परिवार के, देश के इतना मजबूत बनाए के। এখন বার্তা है, हमने बोले खोजिला एखान के जे सब जमाना, एखान के जमाना में এখন आदमी सब 50, 60, 70 साल के जानी जिए के लगिन मुश्किल हुई। बहुत मुश्किल से। बहुत मुश्किल है। इकर मतलब हेटा लगे कि हमनी कर हवा पानी, हमनी कर खाद्य, हमनी कर वायु, हमनी कर वातावरण बहुत বিশুদ্ধ, মানে শুদ্ধ নাখে, মানে বুঝ পাতি बहुत মানে भेजाल हो जाए। और उकर बीच में हमनी का करेला, भेजाल होबे करी। इंडस्ट्री चलाथे, बागान, असम में आज हजार कंपनी बागान, घर घर में, दूरा दूरा अंगना दूरा में बागान है। वहाँ माने मेडिसिन यूज करल जाते है, मेन्योर यूज करल जाते है ना। गतिके यहाँ का पानी, यहाँ कर माटी, यहाँ कर हवा, यहाँ कर खाद्य सब भेजाल होते है ना। सो ओकर संगे संगे हमनी के जेठू मौलिक अधिकार है बा मौलिक प्रयोजन, रोटी, मकान और कपड़ा। रोटी, मकान और कपड़ा के बाहरे हमनी অলাগতিয়াল কিছুমান চিজটাকে हमनी ব্যবহার করিলা, যেরকম নাসা, পানি, মদ, কানি, গাঞ্জা, চুলাই, ड्रग्स इत्यादि, जहाँ कि हमार शरीर के हमने बर्बाद कर देवा थी। सो हमने बोले खोजिला आदिवाসী ছাত্র সন্থা মাৰ্ঘেৰিটা আঞ্চলিক কমিটি দিছে যে এই নাচা, পানি, মদ, কানি, গাঞ্জা, চুলাই, হাড়িয়া से दूर रहेगा है, जे गुटखा वगैरह जानलेवा क्या पैकेट सैकेट से दूर रहना है। तब है हमरे 100 साल, 150 साल, यानी कि एक जीवन बहुत सुंदर से जिए कर हमरे भागीदारी हो। न्यूनतम 80 साल। हाँ, तो ऊपर से नहीं तो एकदम हमनी মানে আমার শরীরে, আমার শরীরটো মানে ঈশ্বৰৰ মন্দিৰ বুলি কয়, মানে শৰীৰে পৰম পৰম ধন। Health is wealth. তো স্বাস্থ্যই পৰম ধন। স্বাস্থ্য ভালে থাকিলেহে জগতখন। পৰিয়াল ভাল থাকিব, সমাজ ভাল থাকিব, জগত ভাল থাকিব। तो हमने आज स्वास्थ्य से का हुआ थी, स्वास्थ्य हमने के ভাল नाके, हम एकदम दुर्बल। काहे कि हमने पान, तांबुल, बीड़ी, सिगरेट, मद, भांग, कानी, गंजा खाए के का करा थी, बर्बाद कर दो। शरीर के बर्बाद। शरीर के बर्बाद। समाजটা बर्बाद। परिवार बर्बाद, নিজের बेटा बेटी बर्बाद হয় না। घर घर में काजिया झगड़ा, जाने कि पिए गांजे पानी बा एकदम चोला मुद से का होते, हमने के घर घर में काजिया होते, झगड़ा होते और का होते। हिंसा के सृष्टि हुआ। नहीं, माटी बाड़ी बिक्री होते, बंधक क्रिया, माई बाप मन बाबा सब जोगाल आए, यहाँ 100 बीघा माटी है, वो भी लाहे लाहे बिक्री हो जाते हैं। गतिके गोटा समाज, आदिवासी समाज के हमने बोले के सबसे पहला माटी बाड़ी के बचाए के है। बच्चा का है। छुआ पुता के पढ़ाई का है और निशा पानी से दूर रहे का है। सुंदर परिवार, एकता परिवार, शांति के परिवार, एक who नागरिक बने का है। तो हमने आदिवासी छात्र सन्था दिखे से यह सुझाव और बुझाव देगा। धन्यवाद, जोहार। धन्यवाद। तो इस समय में हमनी मान देखे के पाबोई हमनी के गम के प्रेसिडेंट डांगोरिया के द्वारा वो बाबा के संगे एक दुई बात करी और वो ओकर संगे बातचीत करल के पीछे हमरे मान बढ़िया हुई, थोड़ा एकदम तगड़ा लगे, एकदम गोड़ हाथ मान थोड़ा मजबूत हुई। चला तो टुकुनटा हिट हुई, थोड़ा हिट हुई। कदम तक आगे बढ़ाओ। नहीं है पढ़ाई ना, पढ़ाई तो पढ़ाई लगी तो हाँ। अच्छा, कितना उम्र होलक तोहरे के? कितना उम्र होलक? हाँ, तोहनी के जन्म तारीख টাকে বলে পারবা? जन्म तारीख? নাই পারাই নে, নাই পারাই হলো। তনিকের কেতনা রকম বয়স হলাক? হ্যাঁ। নাই, 90 साल से पार हो गई। ओ तो ई गांव टाके तो तहनी ई हावी पथार गांव, এটা তিনসুকিয়া জিলা, আসাম, मार्घेटा সমষ্টি, कुमचाई गांव पंचायत, हावी पथार गांव। कितना तोहनी पहला बाकिंदा हिया के? तोहरे पहला बाकिंदा ने? अच्छा, विकास आ गेले। विकास, थोड़ा हमनी बाबा से थोड़ा पूछो थी, हमनी जाने खोजो थी। हमनी तो एकदम नाती से, एकदम नाती भी न माने एकदम बड़ा, माने बड़ा नाता भाई। तो हमनी पूछे खोजो थी, उम्र तो करीब 90 साल से बेसी बोलो थे, तो बोले नहीं पारो थे डेट ऑफ बर्थ টাকে बोले तो नहीं पारबा ने जय यीशु। तो ए, बैठे दवा ना। पहिला बैठे दवा। नहीं, उठे নিজে উঠে খোঁজাতে नहीं, আমি সুতালি বঠালি भी धीरे धीरे। अच्छा, এখন বার্তা है তোহনি के হিয়া জাঙ্গাল ঝাড় তোহনি সাফা কাইরা নাকি হাওই পাথার গাঁওটাকে? হয়। সেখান কেতনা আদমি রাহেন? ढेर आदमी रहा है। अच्छा, और हिया गोटा जंगल रहे नाকি? এদিকে বাঘ, ভালুক, হাতি মান रहे ना का? अच्छा, तोहरे कहाँ से आला ई हाई पथार गांव में? सबसे पहले कहाँ से आला तोहरे? শালি যা থা নাকি? अच्छा, तोहनी के কেইটা বেটা है তোদের? দুটা বেটা নে? একটা দীপক টপ্প আর একটা টপ্প নে? अच्छा, এখন তো ঢের বেটা বেটি, নাতি পুতি ঢের বগরা হয়ে গেল নে। হ্যাঁ, এতে বহুরিয়া মান দেখা তো গামছা পিন্ধাই দেওয়া হয় নে। कितना सुंदर बात, একদম এরকম বহুরিয়া হয়ে লাগি। হ্যাঁ, এইটা বেটা বহুরিয়া নে। না, হাইস দিলে মজা লাগি গেলে। তো গরম লাগত না? আজ ছাগরি কাটবই বলত है, कालजी के खाक पारबा ने? कालजी के। हाँ। अच्छा, ब्रिटिश के संगे संगे तोहरे आया ना आगे ही? ना, ब्रिटिश तोहरे के ब्रिटिश आए ने ना कहीं? हैं, আসল ঘর कहाँ रहे তোদের? कहाँ रहे ना? कहाँ रहे? झारखंड में नो, रांची में नो, छत्तीसगढ़? रांची। ओ बाबा, ऐसे 90 100 साल कर पहले। पहले के बाद। हमरे तो काल परसों के छुआ ने। तो इस समय में तोहरे के नाम टाके जाने खोजत रही हम। बोला तो नाम टाके। तो नाम तो बताए। राहुल के नामটা, राहुल के नामটা। नाम तो मोर जेम्स टप्पो है। জেমস, জেমস টপ্পো। জেমস টপ্পো লাগে। আচ্ছা। আসনার নামটা আর আসল নামটা बताए। আসল নাম? আসল নাম তো ये जेम्स टप्पो। জেমস টপ্পো ने? जेम्स टप्पो। तो फटिक तो बनाए। टप्पो, फटिक टप्पो, फटिक टप्पो। गांव का नाम तो फटिक तो है बा। তো এটা আদিবাসী উরাও में गिरेला। এই যে গরম লাগত। हाँ, टप्पो उराव में गिरेला, उराव कम्युनिटी ने। ठीक, उराव जनगोष्ठी। घुमाबा। बटबा की आराम करबा की थोड़ा चलबा? हाँ, थोड़ा चले लगी, एकदम स्वास्थ्य भाल रहेला एकले से हो। हमरे दर्द। चला। चला, हाँ। चला। हाँ। आराम से चला। तो आज हमनी कर बाबा जे करीब से करीब 100 साल उम्र जे है हिठा थे हमनी देख पाती और हिठले स्वास्थ्य ভাল रहेला। হ্যাঁ। খোজ কাঢ়িলে স্বাস্থ্য ভাল থাকে। হ্যাঁ। और এদিকে, এদিকে, এদিকে। हमनी आदिवासी छात्र हम था आए जे मार्गेटा रीजनल कमिटी। ए विकास, और थोड़ा बाबा के संगे थोड़ा हमनी खीटबोई एहर में हमनी करीब बाबा में हमनी भी जिए खोजती और कुछ करे खोजती। गांव टके एस्टाब्लिश करलाए है ने, हाई पत्थर गांव टके एस्टाब्लिश करलाए और पूरा गांव में नाती पुती बेटा बेटी ने सब भार गलाए। गांव में एखन लगभग নানা গাতি হওয়া মই। 300 से ज्यादा परियाल है ना है? स्कूल बा सब खोल रहे हैं बोले। হ্যাঁ, এলপি স্কুল, হাইপাথার এলপি স্কুল হয়। ঠান্ডা মে বড়বা। হাইপাথার এলপি স্কুল তোহরে खोल रहा गो। বঠাক নাই সোয়াতে चले खोजते। चल चल, थोड़ा चलवा बहिने, थोड़ा चलबा ने। थोड़ा चलवा। হ্যাঁ, चले। खोजते। বঠাক। ए, आज मैं की बोलम, ढेर दिन से मौका पा सेवा करे के लिए थोड़ा। ए बाबा रे, सच्ची में बहुत दिन से मौका पाए। आदमी चला। के सौभाग्य होला सेवा सौभाग्य, करे के। सौभाग्य, सौभाग्य। सेवा करे के लिए। दो कदम आगे। आशीर्वाद बाबा। कदम ताल मिला के चलो रे भाई। बाबा, बाबा, बाबा। अच्छा भाई नो गाना में तो भाई है। कदम ताल मिला के चलो रे बाबा, ना ना ना। बाबा बाबा। পড়বা। আচ্ছা লাহে। কোন দিকে বসবো? এইদিকে, এইদিকে চেয়ার, এইদিকে, হ্যাঁ। থানা দিকে বলবা। হ্যাঁ, এখান বসবোই বলো। আচ্ছা, ঠাহের না বসবা। না, এদিকে চেয়ার। আবা ও চেয়ার রাখা লাহে আবা লাহে সে। तो हमनी ढेर खुशी आही, करीबन 100 साल जियाल ने जियाता है, जीते है। हमनी मन आज तो आज के जमाना में हमरे लाहे से बढ़ दो। हाँ, बस। दे बैठा, लाहे से बैठा, बढ़ दो, बढ़ दो, बढ़ दो। এসেন কোনো বেমার আজার তো নাইখে, মানে যেহেতু বুড়ে পেমে, মানে যেটা মানে আদমি के একটু উমর হয়লা, যে উমর के একটু শক্তি, উমর के अनुसार एक शक्ति হইলো নয়, ও শক্তি তো নাইকিয়া হয়ে যায় কাहे কি। গোল রাখবা। आज যদি हमनी सेवा करबो तो हमनी भी एक दिन बुढ़ापा में आबो, तो हमनी के भी एरकम छुआ पुता मन हमनी के सेवा करबो। ना, ई देख के। भौजी के अपन आया बाबा के सेवा करा। हमनी के भारतीय भौजी इतना सेवा सतर कराथे। का करे काम तो खुशी होए लागे। इतना सेवा सतर, गोटा रात भौजी नहीं घुमा है बोले। झार झार। और माने बाहिर पेशाब बूढ़े पे में तो छुआ बन जाए ना, गेदा छुआ, छोटो छुआ ना एक समय में हेले तो बेटा नहीं बेटी करबा मन के गो। शादी ब्याह के दरकार आवेला ने, नाती पुती के दरकार आवेला है ना। हाँ तो। हैं? बेटा बेटी हो के दरकार है, बेटा बेटी मन के शादी ब्याह के करे के दरकार है, नाती पुती हो के दरकार है ना। जय यीशु। तो इस समय में हमनी बाबा के देखे के माली और जेहेतु हमनी भी माने आदिवासी समाज के खातिर जितना पारो थी देहे के है, मने प्राणे दिने रातिए काम करो, संगे संगे आदिवासी समाज के संगे संगे सबे जाति जनगोष्ठी के संगे एक ठो माने समाज उन्नयन के हिसाब से काम करो। हमनी के बाबा के भी एक नजर देखे काली और एकदम थाक गया हिठेक ले। हिटेक खोज ले थोड़ा। हिठेक चलो। तो लाठी दे दे, नहीं पारो। हाँ। এই वीडियो के द्वारा यही मैसेज पे देख खोजली कि একটা आदिवासी समाज में माने एक हमनी के बाबा रहे, जे নাকি একটা সুন্দর লিডিং लेते लेके गेली और হয়তো আজ हमनी একটা परिवार के नेतृत्वটাকে लेक नहीं पड़ेला, নিজের লাইফটাকে हमनी डिसीजन लेक नहीं पड़ेला कि किस प्रकार से हमनी आगे बढ़बई। सो ई बाबा के একটা बहुत बड़का अवदान लगे, এটা गौरव के बात लगे हवाई पत्थर बाखिंदा मान के लगिन। और इस समय में हमनी मान तीन चारटा यूट्यूब चैनल में बतालो, जोहार आदिवासी परिवार, वो चैनल के बिल्कुल लाइक, सब्सक्राइब और कमेंट करबा। संगे संगे और हमनी कर आसाम मार्केट रीजनल कमेटी के ऑफिशियल यूट्यूब चैनल है, ओके भी देखबा, हुआ अलग अलग एक्टिविटी मन हुआ है। एक पीछे हमनी कर रवरमान जानला है एसजी आदिवासी ब्लॉग बहुत आगे बढ़त है और रवरमान के प्यार सपोर्ट हमेशा से पाते ही, आगे भी देबा, आंठे कान दुलाड़ देबा और भी आगे आगे मजा मजा वीडियो मान रवरमान पाबा। सो एखनकर इंटरव्यू যেটা রাহে ওটা हमनी कर चैनल सर आगे बढ़ाई, सो ओटा रवरमान देखबा।